अस्सलामुअलैकुम नाज़रीन, प्रोग्राम न्यूज़ टॉक विथ नसीर गोपांग में अव्हांखे भली कार चऊं था ऐं इंतहाई अफ़सोस सां चवणो पइजे थो त सिंध धरती हाणे उहा धरती बणिजी चुकी आहे जो उते जेके धारिया आहिनि उहे त महफ़ूज़ आहिनि, पर जेके असल धरती धणी आहिनि, हिन धरती जा वारिस आहिनि, उहे कंहिं बि रीति जेके आहिनि उहे असांखे महफ़ूज़ नज़र नथा अचनि, न रुॻो वॾनि शहरनि में पर हाणे नंढनि शहरनि में बि इहा सूरत हाल थी चुकी आहे जो जॾहिं चाहे जंहिंजी जेको आहे दिलि चाहे, कॾहिं मज़हब जे नाले ते, कॾहिं ज़ुबान जे नाले ते, कॾहिं क़ौमियत जे नाले ते, त वरी कॾहिं पॉलिटिकल इख़्तिलाफ़ रखण जे नाले ते ऐं ॿिया खोड़ जेके मुख़्तलिफ़ बहाना आहिनि, उन्हनि जे बहाननि ते मक़ामी माण्हुनि खे जेको आहे इंतिहाई बेदर्दी सां शहीद कयो वञे थो। पर हुकूमती जेके नुमाइंदा आहिनि उहे सिर्फ़ु नोटिस वठण ताईं महदूद आहिनि ऐं बयान जारी थिए थो त मामले जो नोटिस वरितो वियो ऐं जेकॾहिं सूरत हाल तमामु घणी ख़राब थी वञे थी या तमामु शदीद क़िस्म जो रद्द अमल अचे थो त जीअं फायर ब्रिगेड जो जेके कमु कंदियूं आहिनि कमेटियूं, जांच कमेटियूं, हिकिड़ी जांच कमेटी जुड़े थी ऐं पोइ सभिनी खे उन ॻाढ़ी बत्ती जे पोयां लॻाए थो वञे, वरी जेसिताईं को ॿियो वाक़ियो न थिए तेसिताईं हू जेको पुराणो वाक़ियो हो उन में जेके मुलविस माण्हू हुआ उन्हनि जो छा अंजाम थियो, केतिरियूं सज़ाऊं आयूं, उहो तमामु घटि असांखे नज़र अचे थो ऐं उहो सिलसिलो जेको आहे ॾींहों ॾींहुं वधंदो थो वञे ऐं खुटण जो जेको आहे उहो नालो नथो वठे। इंतिहाई अफ़सोसनाक सूरत हाल आहे जीअं मूं अव्हांखे ॿुधायो त न रुॻो असीं इहा सूरत हाल असांखे पाकिस्तान में या सिंध में ई नज़र अचे थी, बाक़ी दुनिया जे कंहिं बि मुल्क में अव्हांखे अहिड़ो मिसाल नज़र न ईंदो, पोइ अव्हांजा अरब कंट्रीज़ हुजनि, यूरोपियन कंट्रीज़ हुजनि, त उतां जे मक़ामी माण्हुनि खे, उतां जे धरती धणियुनि खे को धारियो आङुर खणी बि ॾिसे। हिते त जॾहिं चाहीनि कॾहिं इरशाद रांझाणी जो लाश असांजे हवाले कयो थो वञे, कॾहिं बिलाल काका जो लाश असांजे हवाले कयो थो वञे। ताज़ो जेके ही ॿ नौजवान कराची जी मच्छर कॉलोनी में इंतिहाई वेशाणे अंदाज़ सां जॾहिं असीं ज़िक्र बि कयूं था, उहा वीडियो त बाख़ुदा हींअर त आउं ॾिसी न सघियो आहियां, ॾिसण जे लाइक़ु वीडियो न आहे, जहिड़े अंदाज़ सां आहिनि ॿिनि नौजवाननि खे बेदर्दी सां शहीद कयो वियो हुजूम जे तरफ़ां, जंहिंमें इंजीनियर हो जावेद जंहिंजो तालुक़ु ठटे सां आहे, ॿियो इसाक पंवर जेके उन्हनि खे टेलीकॉम कंपनी जा ई मुलाज़िम हुआ ऐं मच्छर कॉलोनी में जीअं हुजूम उन्हनि खे तशदुद कयो आहे ऐं हींअर ताईं जेके इतला अचनि था त 12 माण्हू जेके आहिनि उहे गिरफ़्तार थिया आहिनि, पर अॻिते हली छा थींदो हिन केस जो, माज़ी वारनि केसनि जो छा थियो अव्हांजे साम्हूं आहे। इंतिहाई जीअं ॿुधायोसीं त अफ़सोसनाक सूरत हाल आहे ऐं इहे वाक़िया ॾींहों ॾींहुं वधनि था। ईअं थो लॻे त पूरो जेको असांजो मुआशिरो आहे उहो हिकिड़ो हुजूम जे हवाले थियलु आहे ऐं जॾहिं उहे मुआशिरा हुजूमनि जे हवाले थी वेंदा आहिनि त उन्हनि जो अंजाम छा थींदो आहे, उन्हनि खे कीअं रोके सघिजे थो, हुकूमतुनि जी कहिड़ी ज़िम्मेवारी आहे, ॿियनि माण्हुनि जी कहिड़ी ज़िम्मेवारी आहे ऐं धारी आबादकारी जेका आहे उहा मुस्तक़िल असां लाइ केॾो वॾो ख़तरो आहे, उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। हींअर इस्लामाबाद मंझां सीनियर जेके लेखक आहिनि असांजा ऐं दानिश्वर नसीर मेमून साहिबु उहे असां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। नसीर मेमून साहिबु तमामु घणी महिरबानी ऐं असांखे वक़्तु ॾिनो। मेमून साहिबु कीअं था ॾिसो हीअ जेका सूरत हाल आहे, हिकिड़ो हुजूम आहे, जॾहिं चाहे जंहिं ते चाहे कॾहिं मज़हब जो इल्ज़ाम लॻाए, कॾहिं लसानियत जे बुनियाद ते, कॾहिं ॾिसूं था त असीं क़ौमियत जे बुनियाद ते कंहिं ते बि अटैक कनि था, पोइ उन्हनि खे तशदुद करे मारे था छॾनि ऐं सभु ॾिसंदा रहिजी था वञूं, पोइ मज़म्मतूं थियनि थियूं। छा इहो असीं ॿाहिरीं दुनिया में तसवर करे सघूं था त जेको धरती धणी हुजे, सऊदी अरब या ॿिया जेके बि गल्फ कंट्रीज़ आहिनि, त उते जे मक़ामी माण्हुनि खे को धारियो अची ईअं मारे जीअं असांखे कराची में हैदराबाद में बिलाल काका जो वाक़ियो मुंहिंजे साम्हूं आहे, जीअं असां ते हमला कया वञनि था, माण्हुनि खे मारियो वञे थो, नेठी मुआशिरो केॾांहुं पियो वञे ऐं कीअं था ॾिसो हिन सूरत हाल खे, केतिरी ख़तरनाक आहे? महिरबानी नसीर, जॾहिं सॼो मुल्क हुजूमनि जे हवाले हुजे ऐं कराचीअ में त मुंहिंजो ख़्यालु आहे हर हफ़्ते 15 ॾींहं अहिड़ो वाक़ियो ॿुधिजे थो त माण्हुनि तइ कयो त फलाणो चोर आहे, फलाणो दाड़ेल आहे, पोइ जंहिं बेदर्दी सां ऐं गैर इंसानी तरीक़े सां उहो माण्हुनि खे मारनि था, ईअं दुनिया में कोई जानवर ते हथु न खणंदो आहे। ऐं तव्हां ॿियनि इलाइक़नि में ॾिठो, तव्हांखे केपी में मिशाल खान जो वाक़ियो यादि हूंदो, तव्हांखे सियालकोट में हिकिड़ी फैक्ट्री जे श्रीलंकन मैनेजर जो वाक़ियो यादि हूंदो, मज़हबी अक़लियतुनि जे माण्हुनि सां जेके वाक़िया थिया गोजरा में ऐं पंजाब जे ॿियनि केतिरनि इलाइक़नि में, ऐं कुझु अर्सो अॻु में घोटकीअ में हिकिड़े जुनूनी माण्हूअ हिकिड़े अपाहज माण्हूअ खे इल्ज़ाम हणी या क़तल कयो, अनेक वाक़िया आहिनि। ही इन करे थियनि था जो अमली तौर ते हाणे माण्हुनि खे सम्झ में अची वियो आहे त स्टेट एग्ज़िस्ट नथी करे, हुजूम जे अॻियां स्टेट एग्ज़िस्ट नथी, स्टेट ग़रीब जे ॾाढो एग्ज़िस्ट करे, कंहिंजी पहुच न आहे, हुन ते जेका ॻोठ मां ॿकरी चोरी थिए ऐं उहा कंहिं ताक़तवर माण्हू जी हुजे त 50-100 माण्हू माल मवेशीअ समेत थाणनि ते तव्हां रखी सघो, छो त उहे बेपहुच माण्हू हूंदा, जंहिंजी ॿकरी वई हूंदी उहो सगार। त कराची में बिल्कुलु ईअं आहे त हाणे कराची त अमली तौरु हिकिड़े हुजूम हिकिड़े अहिड़े जुनूनी हुजूमनि जे हवाले आहे जिते जेकर 5 माण्हू निकिरी कंहिं बि माण्हूअ ते का बि तोहमत हणी छॾे
सही चोर जी, धाड़ेल जी, तोहीन जी, जेको वणे न चवनि को माण्हू तस्दीक न कंदो, को माण्हू विच ते न ईंदो। माने अमली तौर ते जेकर 50-100 माण्हू गॾु थियनि त उहे स्टेट थी वेंदा ऐं उन खां पोइ हुकूमत जी मर्ज़ीअ ते उहा 5 6 ॾींहं 8-10 माण्हू ॿधंदी, 20 माण्हू ॿधंदी, 50 माण्हू ॿधंदी, 30-40 खां ॿधी छोड़ीअ जा हिसाब वठिबा, मथां फ़ोनूं ईंदियूं, 2-4 माण्हुनि जी शनाख्ती परेड थींदी, सुबुह मिलंदा, 5-6 महीननि में सभु माण्हू पंहिंजे घर आज़ाद घुमंदा। तव्हां अॼु ताईं शायदि ई हुजूमनि जे हथां माण्हुनि जे मारिजण ते कंहिंखे सज़ा ईंदे ॿुधी हुजे। तो जॾहिं माण्हुनि खे ख़बर आहे त इहा 2-4 महीने जो जेल ॼमे, अबरी सबरी मानी पई सरकार जी मिलंदी, ऐं जेकर फोन कराए चवंदासीं त सिगरेट पीड़ी ऐं मोबाइल फोन बि जेल में मिली वेंदी, त पोइ हू परवाह छो कंदा? सही। सो ही जेका दहशतगर्दी आहे, ही पब्लिक जी, ही कलेक्टिव दहशतगर्दी आहे, हुजूमी दहशतगर्दी आहे। धरतीअ धणी हुजण त ख़ैर हूअं ई हिकिड़ो वॾो ॾोह थी पियो आहे, पर जेको ॿिया माण्हू त ॾिसो जंहिंमें का बि नस्ली बुनियाद न हो, पर हिकिड़े बदमस्त हुजूम तय कयो त ही माण्हू फलाणे ॾोह जो ॾोही आहे, हिनखे मारणो आहे, ऐं पोइ जंहिं दरंदगीअ सां मारनि था, उहा वहशत ॾिसी लॻे नथो त ही माण्हू 21 सदीअ जे इंसानी मुआशिरे जा आहिनि, ही त जानवरनि खां बदतर आहिनि, ही त दरिंदा आहिनि। ईअं असां फिल्मुनि में नेशनल जोग्राफिक ते ॾिसंदा आहियूं त कीअं को जेको बीस्ट हूंदो आहे दरिंदो, पंहिंजे शिकार खे कीअं चीरींदो फाड़ींदो आहे, ईअं ई दरिंदगी ॾेखारनि था, छो त हुननि खे परवाह न आहे कानून जी। ऐं ॿियो सिंध जे हवाले सां हिकिड़ी वॾी लावारसी आहे। हेॾियूं सारियूं जमायतूं आहिनि, कराची में कंहिंजी ऑफिस बि कान्हे। अॻु में उहो जेसिताईं बशीर कुरैशी ज़िंदा हो त ईंदे वेंदे माण्हुनि जी का थोरी घणी परगोर थींदी हुई, पोइ ज़ाहिर आहे हेॾी सारी कराची आहे, मां नथो चवां त पोइ सभिनी जी थी हूंदी, पर घटि में घटि माण्हुनि वटि पहुच लाइ हिकिड़ी जाइ हुई। पर बाक़ी असांजा सभु जेके वॾा अॻवानी पार्टियूं हुननि खे कराची सिंध जो हिसो खपे, पाण कासमाबाद मां निकिरण लाइ तयारु न आहिनि। माण्हुनि जी ॿाहिरि न आहे, माण्हू लावारिस, माण्हू निंदड़को आहे। कराची में सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हू या इवन जेको ग़रीब मिस्किन उर्दू ॻाल्हाईंदड़, उहो बि लावारिस, छो त जॾहिं रियासत ऐं कानून शहरीअ जे पासे कोन्हे त हुनजी ॿोली कहिड़ी बि हुजे, जेकर उन वटि पंहिंजी सघ न आहे त ॿोली कहिड़ी बि ॻाल्हाए, मज़हब कहिड़ो बि हुजेसि, उहो निंदड़को हूंदो। ऐं इहो ई असां हिन मुल्क में मजमूई तौरु ॾिसूं था, ऐं कराचीअ में त वरी शिदत सां। पोइ नसीर साहब, जेको मुआशिरो जीअं ॿुधाए पियो त हुजूम जो शिकार हुजे, पोइ उन्हनि मुआशिरनि जा अंजाम बि त केॾा सुठा त कोन हूंदा आहिनि। जंहिं तरफ़ असीं वधूं पिया उहो बि त असांखे नज़र अचे पियो त हाणे जॾहिं अदम बर्दाश्त थी वई आहे, नंढी लेवल ते बि बर्दाश्त त रही कोन्हे, त पोइ उन्हनि मुआशिरनि जो अंजाम छा थींदो? जीअं मां पाण ॿुधाए पिया, खोड़ वाक़िया आहिनि, हर हफ़्ते में कराची में को न को वाक़ियो थिए थो। हाणे छा बसि हुजूमनि जे हवाले ई करे छॾिजे? न, ॾिसो, हवाले करण जी त ॻाल्हि कान्हे, ज़िम्मेवार त हुकूमत आहे न, रियासत ज़िम्मेवार आहे न शहरीअ जे जान माल जी। आइन पाकिस्तान में लिखियो अथनि न, बिल्कुलु लिखियो, ही असां तव्हांजे टैक्सिस मां सभई सिक्योरिटी जा इदारा उन ते था हलनि न, भली कहिड़ा बि इदारा हुजनि, कहिड़े बि रंग जी वर्दी पाइनि, सिक्योरिटी जो कमु कनि था, ऐं इन कानून मूजिबि शहरीअ जे टैक्स ते आहिनि ऐं शहरीअ जे हिफ़ाज़त ते पाबंद आहिनि। त हिकिड़ो त इन ते बिल्कुलु हुकूमत जे ख़िलाफ़ पूरी ताक़त सां आवाज़ उठाइणु घुरिजे। इन जी ज़िम्मेवार बहरहाल हुकूमत आहे, छो नथी एक्शन कजे, छो नथा उन्हनि माण्हुनि ते उहा इबरतनाक सज़ाऊं अचनि जो ॿियनि खे का डेटरेंस थिए। केतिरा वाक़िया कराची में थिया आहिनि, छो नथा ॿुधूं त उनमें के 2-4 माण्हुनि ते कानून जे मुताबिक़ केस हले, उहो केस कल्मिनेट थिए, उन्हनि माण्हुनि ते एक्शन थिए। उहो जॾहिं न थींदो त पोइ इहो ई त हिकिड़ो जंगल जो कानून, मां चवां थो जंगल जो कानून बि शायदि एॾो परबरेत वारो न हुजे। तो हिकिड़ो इहो आहे। ॿियो इहो आहे त ख़ुदि जॾहिं सोसाइटी ॾिसे थी त कानून कोन्हे असांजे पासे, कानून असां सां न बीहंदो, त पोइ जेके सोसाइटी में उहे माण्हू जेके पंहिंजे गॾियल मफ़ादनि जी दावा कनि था, पोइ ॿी ज़िम्मेवारी उन्हनि ते आहे त माण्हुनि जे हिफ़ाज़त लाइ उथी खड़ा थियनि, बीहनि। मां नथो चाहियां त उहे साॻिया तरीक़ा इख़्तियार कनि। हालांकि जॾहिं तव्हां हुजूम ते एक्शन न खणंदा त तव्हां ॿियनि माण्हुनि खे इहा मौक़ो था ॾियो, इहो दश्त था ॾियो, इहो पंहिंजो दग था ॾसियो त तव्हां बि ईअं ई कयो, कानून तव्हांजो हिसाब न कंदो, वञो, जेकर अथव हिमत त पाण वञी कयो। त पैसे ते इहो ई था ॾियनि न। सो माण्हुनि खे पंहिंजी हिफ़ाज़त लाइ पाण बीहणो पवंदो। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त जंहिं इलाइक़े में इहो थियो आहे, इहो त कराची शहर आहे न, ईअं त कोन्हे न त को हिकिड़ो क़बाइली इलाइक़ो आहे, को वाना वज़ीरिस्तान आहे जिते पहुचन आहे हुकूमत जी। तो जेकर हिन ते एक्शन नथो खजे, पोइ सुभाणे रद्दमल में इन्हनि माण्हुनि जा जेके कुटुंब आहिनि, जिन जे अंदर में हींअर बाहि हूंदी, उन्हनि जेकर का उक्ती सुक्ती हरकत करे वरिती त हुकूमत वटि कहिड़ो अख़लाक़ी जवाब रहंदो उन्हनि ते क़दम खणनि। बिल्कुलु सही था चओ।
अच्छा सर, ईअं ई ॾिसूं था बिलाल काका वारो वाक़ियो थियो, उनखां पोइ जेको कुझु सोराब ॻोठ में थियो, जेका दहशत पखेड़ी वई, जेको कुझु थियो अव्हां जे साम्हूं आहे। वॾे में वॾो मसइलो हींअर ताईं जेके बि मसइला थियनि पिया था सिंध में, जेका धारी आबादकारी आहे उहा हींअर ताईं असां सभिनी जे लाइ हिकिड़ो वॾो मसइलो आहे, जेके बि सन ऑफ सॉइल आहिनि। सो ऐं उन मसइले खे केर बि हल करण लाइ तयारु कोन्हे। वफ़ाक़ी इदारा अची ॿुधाइनि था त केतिरा कार्ड जारी थिया 10 सालनि में, ॿियो टियों, हुकूमत को नोटिस कोन थी वठे। इहा धारी आबादकारी जेके कल्ह बि जेको वाक़ियो थियो उनमें इहे ई मुलविस आहिनि, माण्हू धारिया ई आहिनि ज़ाहिर आहे, बंगाली ऐं ॿिया पश्तून आबादी। सो इन फ्यूचर केॾो वॾो थ्रेट आहे जेके मक़ामी धरती धणी आहिनि उन्हनि जे लाइ? ॾिसो, मां कल्ह वारे वाक़िए खे ज़ाती तौर लिसानी पस मंज़र में कोन थो ॾिसां, अहिड़ी का एविडेंस साम्हूं न आई आहे जो चइजे त कंहिं ॿोलीअ जे बुनियाद ते। इहा हिकिड़ी जीअं दरिंदगी वहशत हले पई, कराची में कई मुख़्तलिफ़ ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ माण्हू ईअं ई वहशत जो निशानो थिया। थी सघे थो उहे जिन माण्हुनि ते थिए थो उन्हनि जे को इल्ज़ाम हुजे, पर को इल्ज़ाम जे लाइ कानून मौजूदु आहे। बिल्कुलु। तो मां फ़िलहाल त मां गुज़ारिश कंदुसि त इनखे फ़िलहाल लिसानी संद ॾिजे। इहा हिकिड़े वहशी हुजूम जी कार्रवाई आहे। बाक़ी रही ॻाल्हि धारी आबादकारी, मजमूई तौर ते सिंध जो सभ खां शदीद अवलीन मसइलो धारी आबादकारी आहे। उहो सॼी ऐं आबादकारी जेका आहे उहा का हिकु ॾींहं में न थी आहे, ॾहाकनि में थी आहे, हुकूमतुनि जे माठ विझण ते थी आहे, हुकूमतुनि जे मदद सां थी आहे। ऐं हाणे त उन्हनि जा सियासी स्टेक्स एॾा वधी विया आहिनि हुकूमतुनि जा, जो तव्हां त हिते जी ॻाल्हि था कयो, हू त इलीगल इमिग्रेंट्स जेके आहिनि उनखे त शिकारपुर में पगूं था पाराइनि। तव्हां त कराची जी ॻाल्हि कई आहे। तो जॾहिं वोट खपनि, जॾहिं नज़र वोट ते हुजे, रुगो जॾहिं आरज़ी मफ़ादनि ते अखि हुजे, पोइ उन्हनि हुक्मराननि खां तव्हां उमेद रखो त माण्हुनि जे हक़नि जो तहफ़ुज़ कंदा, धारी आबादकारी ते एक्शन खणंदा। न खणंदा, हू चाहींदा त उनखे 4 कार्ड ठही मिलनि। अहिड़ा बयान बि ॾिना अथनि, असां हुनखे शनाख़्ती कार्ड ठाराए ॾींदासीं, शहरियत जो हक़ वठी ईंदासीं, छो त आसरो आहे त अञा वोट मिलंदा। तो उन क़िस्म जे हुक्मराननि खां जेके सिर्फ़ु वोट लाइ जीअनि था ऐं पोइ उन वोट जी ताक़त सां पंहिंजा ॿिया मफ़ादनि जा गेजू आहिनि, उन्हनि मां तव्हां इहा उमेद न रखो। ऐं ॿिया वरी इंटरनेशनल एक्टर्स बि हिन में इन्वॉल्व आहिनि। हाणे इहो नेटवर्क एॾो वॾो आहे जो इहे इलीगल इमिग्रेंट्स बलोचिस्तान में बि लखनि जी तइदाद में आहिनि, सिंध में ख़ासि तौर कराची शहर में, पर ॿियनि शहरनि में बि आहिनि। ख़ैबर पख्तूनख्वा जी वॾी आबादीअ जो हिसो थी चुका। ऐं पंजाब में अलबत्ता एतिरो कोन्हे, जो पंजाब में जेके धणी आहिनि उहे सगारा आहिनि, उनजी कुझु न कुझु पहुच आहे, उहे मालिकी कनि था। बाक़ी नंढड़ कम सूबनि खे उन्हनि जे हवाले करे छॾियो अथनि त जिते उन्हनि जो राज आहे। सही। त पोइ नसीर साहब, हुकूमत जे त हाल अव्हां जे साम्हूं आहे, पोइ ओवरऑल जेका समाज आहे, जेको असांजो पढ़ियो लिखियो क्लास आहे, जंहिंखे सिविल सोसाइटी चऊं, दानिशर थियूं, या जेके प्रेशर ग्रुप माज़ी में रहिया आहिनि, उन्हनि ते केतिरी ज़िम्मेवारी थी बणिजे त धारी आबादकारी जे हवाले सां या पंहिंजनि माण्हुनि जे तहफ़ुज़ जे हवाले सां उन्हनि सभिनी खे छा करणु खपे? जो बुनियादी तौर ते ही मसइला डीपली पॉलिटिकल आहिनि। बिल्कुलु। ही इन क़िस्म जा आम रवाजी सिविल सोसाइटी वारा आवाज़ सभिनी खे उथारणु घुरिजे। तव्हां उथारियो था, असां वसार दां कूक कयूं था, पर इन सां इहो बीहंदो कोन्हे। छो त ही को स्कूलनि जो मसइलो कोन्हे, ही अस्पताल जो मसइलो कोन्हे, ही रोड रस्ते जो कोन्हे। धारी आबादकारी डीपली पॉलिटिकल इशू आहे, जंहिं ते हिकु स्ट्रांग पॉलिटिकल मूवमेंट्स ई कुझु रेजिस्टेंस करे सघंदियूं आहिनि। असांजी बदकिस्मती आहे त न हुकूमत हिन मामले खे संजीदगी सां रोकण लाइ तयारु आहे, वफ़ाक़ जी हुजे या सूबे जी। न उहे इदारा जिन जो कमु आहे त इन शइ खे मुंझो ॾियनि, न उहे इंट्रेस्ट था वठनि। ऐं वरी बदकिस्मती सां जेके असांजा सियासी इदारा आहिनि, जेके माण्हुनि जे इंट्रेस्ट लाइ स्ट्रगल करण जी दावेदारी कनि था, उहे बि पंहिंजी सघ विञाए वेठा आहिनि। पर इन जो मतिलबु इहो कोन्हे त मार्थी वेही रहिजे हथ ते हथ रखी। जंहिं फोरम ते जिते जेतिरी पहुच हुजे आवाज़ उथारिजे ऐं चइजे त जिन माण्हुनि खे तव्हां ॿाहिरां घुरायो, मिसाल अफ़गानिस्तान मां तव्हां हलो मञूं हिकु घड़ीअ लाइ त तव्हांजा महिमान हुआ, उन वक़्तु जंग पे हली, हाणे जंग ख़तम थी वई, मुल्क आज़ादु थी चुको, हुकूमत वेठी आहे जंहिंखे पाकिस्तान ऐलानिया तौर ते त खणी मेंबर UN तौरु न मञियो आहे, पर अमली तौरु मञियो आहे। उन सां कारोबार करे थो, उन जे लाइ सॼी दुनिया में आवाज़ उथारे थो, उनखे रिकॉग्नाइज़ करे थो। त पोइ उन्हनि जे शहरनि जी तव्हां वटि डेटाबेस आहे, जे न पाए त उहो डेटा करण को मसइलो कोन्हे, उनखे पंहिंजो मुल्क ठही चुको, उनखे वापसि करियो। ऐं इहे रुगो हिते लाइ ख़तरो न आहिनि, सिंध वासियुनि लाइ न आहिनि। इहे माण्हू सॼे पाकिस्तान जे मुआशिरे खे डिस्टेबलाइज़ करे वेठा आहिनि। इन्हनि जे अंदरि उहे टेररिस्ट गैंग्स पनाह वठनि था। सही। ऐं असां ॾिठो त असांजे उन्हनि अहम ज़िम्मेवार इदारनि जे जवाननि जा कंध कटे हिननि माण्हुनि फिटा कया, उन्हनि सां फुटबॉल रांदि खेॾी, उन्हनि मासूम ॿारनि खे पिशावर में क़त्ल कयो। रोज़ इन्हनि जा टोला सिक्योरिटी फोर्सिस जे
वक़्तु जेके ग़रीब अहलकार हूंदा आहिनि हेठि सतह उनखे निशानो बनाइनि था, सॼी रियासत जी रिट खे चैलेंज कनि था त हिन जे पस मंज़र खे रुॻो सिंध ऐं सिंधियुनि जे तौर ते न, ओवरऑल स्टेट जी स्टेबिलिटी तौरु ॾिसणु घुरिजे। ऐं हिन में जेतिरी जेतिरी देरि कंदा वेंदा ओतिरो मुल्क हिननि जे हथनि मां, निज़ाम हिननि जे हथनि मां निकिरंदो वेंदो। सही, पर नसीर साहब जीअं ॾिसूं था न सवात वज़ीरिस्तान में तो तव्हांजी सोसाइटी रिएक्ट बि करे थी, जेका वरी हिकिड़ी अमन रैली हुते निकिती, पर अहिड़ो मोमेंटम असांखे सिंध में नज़र कोन थो अचे। वाक़िया थियनि था, कुझु हिकिड़ा छिड़ विछड़ माण्हू आहिनि, टोला आहिनि, उहे पंहिंजी लेवल ते सोशल मीडिया ते एहतिजाज कनि था या अचनि था, पर उहो अमली को हिकिड़ो ॿधी जो वॾो सबूत नज़र कोन थो अचे। हिकिड़ो त इहो उनजा सबब छा आहिनि। ॿियो, जीअं मां ॿुधायो न धारी आबादकारी ते इस्लामाबाद हाई कोर्ट जो लास्ट वीक जो फ़ैसिलो यकीन मुंहिंजी नज़र मां गुज़रियो हूंदो, त उहे चवंदा जेके ॿार हिते पैदा थिया आहिनि उन्हनि खे हितां जी शहरियत ऐं सुञाणप कार्ड ॾियणु उन्हनि जो राइट आहे। हाणे मथी लेवल ते इदारनि जो रवैयो बि इहो आहे, कोर्टुनि जो रवैयो इहो आहे। जीअं अफ़गान वार जो मां ज़िक्र कयो त असांजूं अदालतूं बि चवंदियूं जेको शहरी हिते पैदा थियो आहे उन्हनि खे त कार्ड बि जारी कयो, मतिलबु सिटीज़नशिप मिली वञे, त पोइ इहा सूरत हाल किथे वञी तंग कंदी। ॾिसो, जेको तव्हां सवात ऐं हुनजे अवामी रद्दमल जी ॻाल्हि कई, उते उहे जेके मूवमेंट्स आहिनि लोकल, उहे स्ट्रांग आहिनि, उहे माण्हुनि जे राइट्स लाइ बीहनि था, अॻुवाणी कनि था, ज़िंदगियुनि जा रिस्क खणनि था। सवात जे माण्हुनि जेतिरी क़ीमत अदा कई आहे असां तव्हां तसवुर बि नथा करे सघूं त उते छा छा न थियो आहे। हुननि जेका बर्बरियत ऐं दहशतगर्दी अखियुनि सां ॾिठी आहे, अञा असां हुनजो तसवुर बि हिते नथा करे सघूं। पर हुन जूं मूवमेंट्स आहिनि जेके माण्हुनि सां गॾु बीहनि थियूं, माण्हुनि खे मोबिलाइज़ कनि थियूं। उते जमायत इस्लामी जा माण्हू वञी बीहनि था, उते तहरीक इंसाफ़ जी क़यादत खे तव्हां बीठे नज़र ईंदा। उते पार्टियुनि खां मथां उथी हू पंहिंजे माण्हुनि जे मुस्तक़बिल लाइ निकिरनि था रस्तनि ते। असां वटि सियासी मूवमेंट्स बदकिस्मती सां सगारियूं न आहिनि, ऐं छो न आहिनि इहो हिकिड़ो वॾो डिबेट आहे। रही ॻाल्हि इदारनि जी, त तव्हां त रुॻो इहा ॻाल्हि था चओ त फ़ैसिलो आयो आहे, पर पाकिस्तान जी सभ खां वॾे अदालत जी जुडिशल कमीशन जे अंदरि जेकॾहिं वॾे में वॾे अदालती इदारे जो सरबराह चवे त सिंधी जज ई न रखंदुसि, जिते एतिरो तअसुब पैदा थी वञे, उन्हनि मथां कड़ियूं में था रखो, त उते माण्हुनि जे भले लाइ केरु सोचींदो हूंदो। इहा जेको मामिलो आहे, हिकिड़ो त पहिरीं ॻाल्हि, कुझु मामला जेके सियासी हूंदा आहिनि उनखे लीगल करे ॾिसण मूंखे टेक्निकली ग़लति लॻंदो आहे। तव्हां सुभाणे कालाबाग डैम खे लीगल इशू तौरु ॾिसंदो, हिकिड़ी हियरिंग में थी सघे थो त उनखे जाइज़ करार ॾेई छॾनि, पोछा कंदो। तंहिंजे करे जेके क़ौमुनि जे ज़िंदगी सां आईंदे सां जेके लाॻापियल मसइला हूंदा आहिनि उनखे इन करे लेजिटिमेट न करे छॾिबो त उनखे अदालतूं या ॿिया इदारा कनि। अदालतुनि त मार्शल आर्म खे बि लेजिटिमेट कयो, हाणे चवनि था त असां ग़लतियूं कयूं, मञनि था। त इहा दलील नथो थी सघे त अदालत कंहिं शइ खे जाइज़ करार ॾींदी, तंहिंजे करे उहा शइ जाइज़ थी वेंदी। मुंहिंजो ख़्यालु आहे इहो फ़ैसिलो किरोड़े माण्हुनि जे क़ौमुनि खे पंहिंजे मुस्तक़बिल नसलुनि लाइ करणो हूंदो आहे, उनजी क़यादतुनि खे करणो हूंदो आहे। तो जंहिं ॾींहुं सिंध जे अंदरि हिकु पुरअमन ऐं जमहूरी अवाम दोस्त मूवमेंट सगारी थी, त पोइ हुकुमनामा किथां ई कड़ आईंदा, उहे बेमाना थी वेंदा। तव्हां सवात में ॾिसो पिया त पोइ माण्हू रस्तनि ते निकिरी पंहिंजे मुस्तक़बिल लाइ हाणे पाण स्ट्रगल करे रहिया। सही, तमामु घणी महिरबानी नसीर मेमन साहब, असां लाइ वक़्तु कढियो ऐं बिल्कुलु त उहो ई त इदारनि जा जेके फ़ैसिला उनखे जस्टिफाई त नथो करे सघिजे। बहरहाल इहो आहे त इदारनि जे रवैयनि जो असीं ॻाल्हि कयूं पिया त मुख़्तलिफ़ इदारा आहिनि। FIA जो सरबराह अची ॿुधाए थो त 10 सालनि में 40 लख जे लॻभॻि कार्ड जारी थिया, पर उन्हनि कार्डनि खे रद्द करण लाइ को अमल न खयो वियो, क़दम न खयो वियो। अहिड़ी रीति कोर्टुनि जा फ़ैसिला अचनि पिया। ॿिए पासे जेकॾहिं ॾिसूं पिया त सॼी सिंध बरसातुनि जे नतीजे में मुतासिर थी, ऐं उहे मुतासिर माण्हू जेके इंतिहाई बदहाली जी सूरत में मजबूर थी करे पंहिंजे कैपिटल, पंहिंजे गादी जो रुख कनि था, त अजीब ग़रीब बयान अचनि पिया। नबील गबोल साहब हुजे, ॿिया लीडरान हुजनि, ऐं उन्हनि जे बयाननि खे जॾहिं असीं ॾिसूं था त लसानी तंज़ीम जेका आहे उनजे ऐं हिननि जे बयाननि में को फ़र्क़ु नथो नज़र अचे। त हू चवंदा त इहे ॾोहारी क़िस्म जा माण्हू था अचनि। दुनिया जे, जीअं असां पहिरें बि चयोसीं, त तसवर कोन थो माण्हू करे सघे त जेके बि ख़ासि तौर ते अरब कंट्रीज़ आहिनि या जेके यूरोपियन कंट्रीज़ में हलिया वञो, त उतां जे मक़ामी माण्हुनि खे को धारियो आङुर बि खणी ॾिसे, पर असां सां सदाईं ईअं थिए थो, मारियो वञे थो, लाश फिटा कया वञनि था, न रुॻो वॾनि शहरनि में पर हाणे नंढनि शहरनि जी बि सूरत हाल ख़राब थी चुकी आहे। पर ॾिसूं था त जिथां रद्दमल अचणु खपे, इदारनि खे हरकत में अचणु खपे, उहे इदारा उहे असांखे एक्टिव नज़र नथा अचनि। जीअं नसीर साहब चयो त हिकिड़ो हुजूम आहे ऐं समूरे मुआशिरे खे उन हुजूम जे हवाले कयो वियो आहे, जंहिंजो अंजाम जेको आहे जेकॾहिं ईअं रहियो त ॾाढो ख़राब थी सघे थो। उन करे कानून लागू कंदड़ इदारनि जी बि ज़िम्मेवारी बणिजे थी, हुकुमराननि जी बि ज़िम्मेवारी बणिजे थी त सूरत हाल तमामु घणी ख़तरनाक हद ते पहुचण खां पहिरियां हू पंहिंजूं अखियूं खोलनि ऐं अहिड़नि गिरोहनि खे रोकनि ऐं रिट ऑफ लॉ जंहिंखे कानून जी हुकुमरानी चइजे उनखे बहाल कराइनि। सो हिते नाज़रीन वक़्तु थिए पियो मुख़्तसर ब्रेक जो, असीं ब्रेक वठंदासीं। ब्रेक खां पोइ वापसि ईंदासीं। जेको मार्च जारी आहे इमरान ख़ान साहब जो PTI जो इस्लामाबाद तरफ़ रवां दवा आहे, पाण उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं।